प्रेमी साथियों, एक रागनी कृष्ण व सुदामा के प्रसंग से, और बात भी उस समय से होगी कि जब वो सुदामा अपनी पत्नी सुशीला के कहने पर अपने बचपन के मित्र श्री कृष्ण के पास मदद मांगने के लिए जाते हैं, लेकिन पहुंचने के बाद भी अपना मन का भेद अपने सखा को नहीं बताते हैं। लेकिन वो तीन लोक का स्वामी स्वयं श्री कृष्ण ये जान लेता है कि मेरा यार किस स्थिति में है, और एक बात के द्वारा सुदामा को कहते हैं, और क्या कहने लगते हैं श्री कृष्ण, क्या बता दिया भला। इस रागनी को आपके बीच में गाएंगे भाई साधु राम बंधवाड़ी से, किस तरह और क्या बता दिया भला। दुनिया कहवे यार यार परे, तेरे जैसा यार नहीं। टोटे में मती माड़ी हो जा, टोटे में मती माड़ी हो जा, पर मानी तैने हार नहीं। दुनिया कहवे यार यार पर, तेरे जैसा यार नहीं। टोटे में मती माड़ी हो जा, टोटे में मती माड़ी हो जा, पर मानी तैने हार नहीं। दुनिया कहवे यार यार पर। मार गरीबी की बुरी होई तू, सारी मौज बतावे। बालक तेरे घर पे भूखे, तू मुझसे बात छुपावे। मैं जाणू सूं तेरे मन की, तू मन्ने भी बहकावे। यारी कारण मुंह ना खोले, कुछ ज्यादा ही शर्मावे। मिसरानी का ना हाल बतावे, मिसरानी का ना हाल बतावे। इस शील सुपत्र नार नहीं। टोटे में मत यार यार पर, तेरे जैसा यार नहीं। टोटे में मती माड़ी हो जा, टोटे में मती माड़ी हो जा, पर मानी तन्ने हार नहीं। दुनिया कहवे यार यार पर। घणे दिनां में फेटा से तन्ने, क्यूकर रास्ता पाया? मिसरानी ने जोर दिया जब तू मेरे धोरे आया। बाल सखा हम बचपन के ना, मन का भेद बताया। धन्यवाद करूं तेरा सुदामा, आज मन मेरा हर्षाया। कोना स्वाभिमान घटाया, कोना स्वाभिमान घटाया। टोटे ते बढ़ के मार नहीं। बोली दुनिया कहवे यार यार पर, तेरे जैसा यार नहीं। टोटे में मती माड़ी हो जा, टोटे में मती माड़ी सब मिंतर प्यारे, न्यारी धत बतावे। अपने प्यारे निजी सनेपी, सारे मुँह लुकावे। ब्याही बीर भी टोटे में ना, मर्द का साथ निभावे। सती सुशीला जैसी नारी तन्ने टोहे ते न